तो है बस से ने भागत रहता उघारे हैं कपड़ा ना पहने के हो खाना खाइबी हां बोल ना खाइबी चल ठीक है कपड़ा पहने के जाए जरा ढेर होता भागत रहता लोग सुनने चल खड़ी उठ कारे अंधरा गई बनी हम उल्टे तोरा के पहना देनी बेटा नया डिजाइन पहले कपड़ा चल छोड़ दे हाँ चल आ बिस्कुट ले भी एक एक देव लेकिन आई दो गो खा ले आ दो गो बाद में ठीक बा बेटा हमें आवता खाली आने से उन्हें घूमत रहता तू बेटा हमार बहुत अच्छी लड़की है ना बाबू अरे कनवा में देखो ना खोट बा अरे दीदी हम नहावा धोने हमारे आँख नहीं किया नर बानी का हटे होने नहावा के लेके आते हैं लड़की के भी हम आ बेटा ने खिलावे दोनों अरे जान होने पर काम देखा खिला दे कल रहलू हर भरी मिठाई ले बने करा खाती हां मिठाई मंगा दे शाम के अपने बेटिया खाती का मिठाई मंगा बर हमरा बिरी पैसा नहीं के का कोनो जरूर नहीं कि मिठाई मंगा जाई होने हटी उस शौक से ले बड़न कन्या खाए खाती कि खा ला तू जाके टोला मालक लगा के दे हमार बिटिया ना खाई बेटे हमार मिठाई ना खाए खा के तम जाके खुद ले अपने बेटी की मिठाई बबी का बबी ना सुना तो बबी जाई होने हटी आ जावली बबी में मुचियर के बबी करेली अपना तो एगो खबे ना कइला तड़ी है ने छुए छा हमरे बेटा के देखी बेटा काजल लगा दी तरह के हां चला तो काजल लगा दी बेटी के उठो चलो घर में चलो वहाँ के दिन भर पता न कहाँ रही ना वहाँ के काहे रो तड़ू बबुआ गो कुछ न बाबूजी आई काहे रो तड़ू बाबूजी अपना करम और किस्मत के दोस्त देके रोवा तनी बाबूजी कि आज हमरो एगो लड़का चाहे लड़की रही तो हमके ना सुने के मिली ताना दूसरा से चोटकी आई लेकर हो गए तो हमरे के छुए नहीं के दे अरे पगली भगवान के दिन हरे पगली आ वो कुछ बोलती है का इतना शौक से ओकर बड़का पापा मिठाई ले ले आके बुचिया के लेके खिया था गईनी हले में तो हमरा के झाड़ के फेंक दिला सिया कि अपन लगे कि मिठाई किने के हमरा पास पैसा बा तोहरो गोद भरी जाए तो छोड़ो हनी के पापा जी हमरा घर में रह के मन नहीं कर पागल हर का है तो इहो बोललिए हमरो घरे मम्मी जी तभी बोला तड़ी वो ये हमार घर है मम्मी जी का बुची जी के ना हमारा घरे ला निकलस लो कहाँ बिया रे ऊ कहाँ बिया घर ही में होइए चल लगा चलो हनी के बेरा आज जय नहीं तो छय करी हम चल कहाँ बाड़ी सब बोलाऊ तो काहे से खड़ा नहीं का हो का चाहत है का चाहत हम का चाहत अच्छा ई जाके लाई लगा देली इन लोग होई दे अब त हमरा के काहे मारतन जी तोरा 8 बरिस पर लइका भइल बुलबुला चुअत रहे अखिया से त बुलबुला चुअत रहे त हमार त 8 बरिस में हो गेल सनु त हर महीना त न मारत रही आ एकर त 10 बरिस से हूं मरबे 5 बरिस 5 के 2 बरी करत रे 3-4 बरिस अभी बियाह है कइला भइल 3-4 बरिस का 2 बरिस में छोटकी के हो गइल तू काहे के अपन लइका काहे के छुए गइलैया अपन होखवा ले हवा में होई भगवान के दिन ह हां होता न बा राछ छिन जे कर सासु रही नु राछ ओकर इहे हाल पतोई के हो ई हाल रौला निमन बानी नु त रौला काहे नहीं खेती करत केथी तो ले जाई दवाई बीरो करा इतना दवाई बीरो सब होइए गइल त काहे नहीं की जब हमारो कमाई पर झबका के चलत तारू तो ऊपर तो ही है ओकरा के ना करब तू झबकई बु बुढ़ारी दादी हमरा के ना कब छोटकी के लइका के लेके खिला कोई दा छोटकी से ई घर में रहे के बा अगर हमारा कीता में हे घर में तो मिल के रहे के बा नहीं तो अपन भतार लेके अलग हो जास छोट लेकिन ओकरा के ना समझाई उ बिया ओकरा होत नहीं खे आ उ बांझ बिया तो अपन लइका के दे देबा कुछ हो जाई तब
ओ काहे के खिलाई ए मर जइबे तब नु हम मानब कुछ हो गइल जब ना घरी आई रही ते ओरिया गई रहती तब मनती उ आई रे और या नहीं तो हम मरी गई रहती। हां रौरा तो अपने पे लेवल नहीं इहे कुल बात में रह तो मर जाए तो ओरिया जाए तो हम मर जिम तो सुख ले रहा हम तब काहे न ओकरा मरले ले बेसी नु ओकरा खड़त होई रे मरले मरल ह बाझिन कतना ओकरा बुझात होई कतना बुझात हो एगो मेहरारू के दू गो जगह प्यारे मिलेला कि तो नैहर में नहीं तो ससुरा में तो काहे न के हो खवा ले दू हाली जन अब मारम नु की लड़ जीबे बैल बुद्धि मारम कहीं की बैल आज बुद्धि के बाद अगर घर में रहे के बा बढ़िया से तो बैल बुद्धिया कुलनी के मिला के रख। हां तो आज के बाद ओकरो घर में रहे के बाद न तो कह दी तो ओकर लइका लइकी ना छुई अरे गजीब राछा छिन बाड़ू कराका सासु कहारा लेकर दुश्मन मत करा सास भगवान के होते। मम्मी जी चाय बनैले चल अरे जहर चलो, डाल के डाल दे दे, हम ना जहर पानी डाल पी के लेंगे। दे मरी जाओ ले आग हमरा लगा के दे दे तू, आग हमार लगा बीपी हाई बचा ले जहर डाल के दे जहर डाल तारा के के ओकर यूरिया हिम्मत बा खा हुर हुर मुंह में हुर दे हाँ, अभी हुर, जो हुर, नहीं तो हुर, हुर हुर, दे चल हट हाँ, हट नहीं तो हुर दे धई के जो नहीं तो दिमाग गरम करके धरते तैसे का हो कनिया आ का उतर के बोल देलु कल मुही के अरे वो करा था मुंह ना देखो ना करा के बोला तानी हम बबिया के छुआत रहे ठीक बा बैठा रही होई तो कहने की नहाए धोले वानी ना छुए के बाहर ती हो नहीं ओ एक खाती अरे जाना तड़ू जा के बुढ़ऊ ले ना मार लहरा के रो रो के कह दिले ओ बुढ़ऊ हमार संग मार बोला बोली कह दिल हां ओकरा चलते ओकर मुही के हम मुंह नहीं के देख जान जाई ह अब बेटा रहित न तो और उतान से चले ते कर लेके फेंक रहित नहीं के उतान तब तात नहीं थी हमें डर लागेला मम्मी जी देखी हम ना देवन चाहिए ना कि कुछ हो जाए तो ना हम मत दिया हम कहत नहीं मत दिया वैसे तो कह देने में बुढ़ऊ को नो एको आके बाटे छोड़नी ना उनका कुल पूरा कर देबे हम जानते आया कि बार मिठाई ले आइल बड़न तो हाई ले ना हो कुछ खाए पिए वाले दे ना तो नु अपन नहीं हारवा के कोई माई नु कैसा नहीं अभी तू जान टाइम ट्रेन लियो पिया पिया दे कुछ हुए तब का हम हमेशा अपने बिटिया से खुद उतरे डेरानी ए उहे भी है बेचारी जातनी हम देखे का करतिया अनु ओकर बोली होले ना हरामजादी भइल बे देखत रहू एगो में दूगो जाय के आ बुढ़ऊ ले लगावत रह आ हमनी के पिटवावत रहते कहत अनु तो समझा दे छोटकी के ना तो ओकर नु खा दे उनका के ढेर बनता है हां अपन के ढेरी थी बड़ी चल हम जाता नहीं देख लेनी जानू भैया लोग इहे तो बाटे ई जहिया दूर हो जाई जहिया घर स्वर्ग हो जाई केहू के लइका नहीं के होत तो ओकरा के बाजिन अभागिन ई सब का होता टे कब तक चली ई सब हैं बहुत ठेस पहुँचेला तो हम हाथ जोड़ के विनती करते हैं जितना भी गोतनी बहन बाड़ी लोग ऐसे मत करी जा केहू के भगवान के घर में देर होला लेकिन अंधेर ना। हम ज़्यादा कुछ ना बोलम वीडियो देख के समझ ही गए लोग हम जा अगर हमने के वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम और वीडियो के इतना शेयर करम कि वो हर घर में पहुँचे जना घर में ये सब गोतनी में होता टे और चैनल बटे भोजपुरी जन ओकरा के सब्सक्राइब कर लेम साथ में बेल आइकन घंटी दबा देम और वीडियो के पूरा शेयर करम और कमेंट में बताएं कि हमनी के वीडियो लागल कैसन अगर गलती भइल तो सुधारे के कोशिश करम जा बाकी यही के साथ बोलम जय भोजपुरी समाज।